वारदात कर रहे थे तो मेरी टीम बर वक्त मौका पे पहुंच गई, तो इन्होंने हमारे कांस्टेबल को जख्मी भी किया, फायर मार के, सीधा फायर उसको मारा है। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं आपका मेज़बान उस्मान अली अमानत। आप देख रहे हैं मीडिया न्यूज़। नाज़रीन, इस वक्त मैं सदर थाना मुरीदके में मौजूद हूं। मेरे साथ एक गैंग है जो कि लोगों को लूटते थे और उन पर तशद्दुद करते थे। इन्होंने एक पुलिस वाले को फायर भी किया है। ये वो लोग हैं, अक्सर आप देखते हैं ख़बरों में कि लाश पड़ी है कभी खेतों में या रोड पर। ये वही लोग हैं जो उनको शूट करते हैं, लेकिन इनका पता नहीं चलता। ये वही लोग हैं जो लोगों को लूटते हैं, उनको बिल्कुल सिफर कर देते हैं। ये नहीं देखते कि बंदा किस मजबूरी में जा रहा है, ये उनका सब कुछ ले लेते हैं। ये नहीं सोचते कि ये भी हमारे भाई हैं, ये कुछ भी नहीं सोचते। तो ये मेरे साथ गैंग मौजूद है, इनसे बात करते हैं कि इनका इस बारे में क्या रिव्यू है। नाम यासर है जी। यासर नाम है जी जी। कब से ये काम कर रहे हो? सर ज़िंदगी में आखिरी और पहली बार, ज़िंदगी में आखिरी और पहली ये काम किया है जी सर। तुम लोगों में बस एक दफ़ा ही सारों ने काम किया है? तो मर्जी रफ ले लो, मैंने ये पहली बार ये काम एक बार ही किया है। कितने पैसे लूटे? 1 रुपया भी नहीं। उसको फायर लग गया था तो हम छोड़कर भाग गए थे। किसको फायर लग गया? मुलाजिम को। किसने मारा था? वो उधर इरफान लड़का, उससे मारा था जी सर। तुमने कोई पैसा नहीं लूटा, पहली दफ़ा गए हो तो तुम्हारी किस्मत बुरी थी? नहीं सर, बस गलती हो गई है। ये झूठ छोड़ क्यों नहीं देते? कहानियाँ सुनानी, ये मैं जी पहली दफ़ा गया था, दूसरी दफ़ा गया था, बताओ ताकि तुम्हें कौम दुआएं दे कि यार ये बंदा अब माफ़ी चाहता है, इसको छोड़ दिया जाए या इसके लिए दुआ की जाए, इसको हिदायत मिल जाए। सीधी बात बता दो ना। एक ही बार मान से गया हूँ। क्या होना चाहिए तुम्हारे साथ? माफ़ी मिलनी चाहिए। छोटे छोटे बच्चे हैं मेरे। कितने बच्चे हैं? 4 बेटियाँ, 1 बेटा छोटा। अब रोने का क्या फ़ायदा, पहले सोचना था। गलती हो गई है। तुम तो उनकी भी ज़िंदगी ख़राब कर रहे हो। अब जेल जाओगे, वो पीछे रुल जाएंगे, उनको कोई पूछने वाला नहीं है, क्या होगा उनका? सोचा नहीं पहले ये? बस सर गलती हो गई है, अंधा नहीं होगी। जिनको लूटा, जिनको तशद्दुद किया, उनका क्या? अब उनका क्या बने? मैं किसी को नहीं लूटा। एक बार ही, वो अब किस हाल में हो गए ये सोचा है कभी? एक बार ही गया, उसके बाद मैं नहीं गया सर। गलती एक बार ही हुई है, उसके बाद गलती नहीं होगी इंशाल्लाह। सुबह टाइम जो है इरादा करते थे, प्लान करते थे, शाम को जाके टिकटी करते थे? सर मैं एक बार ही गया हूँ इनके साथ। किस टाइम गए? शाम टाइम गया था सर जी सर। तुम क्या करते थे इस गैंग? मैंने इन्हें पहले दिन गया ना, क्या तलाशी करनी है। तलाशी लेते थे? एक बार ही सिर्फ वो भी नहीं लिए, उसको फायर लग गया, भाग गए थे हम वहाँ से। अच्छा, अभी तुम कह रहे हो कि भाग गए थे, फिर तुम कह रहे हो कि मैं तलाशी लेता था। तलाशी के लिए उन्होंने मुझे खड़ा किया था, मैंने तलाशी के लिए गया था। बहरहाल जब उसको फायर लगा हम भाग गए, हमने कोई चीज़ नहीं उसके लिए। क्या नाम है तुम्हारा? सखावत अली। कितनी देर से ये काम कर रहे हो? 10-15 दिन ही हुए। अच्छा, 10-15 दिन हुए हैं। कितनी डकैतियाँ की, कितने पैसे लूटे, क्या क्या किया, सब कुछ बता दो। 1-2 वारदात की। उसमें क्या क्या लूटा आपने? मोबाइल से, पैसे से। कहाँ से? हाँ जी, कहाँ से लूटा ये सब कुछ? टिब्बे वाले मोड़ तो। हाँ जी, सिर्फ मोबाइल लूटा आपने? यहाँ 2500 रुपया से। हाँ जी। सब कुछ बता दो ना, जो जो शुरू से 15 दिन से अभी तक कर रहे हो, सब कुछ बता दो, सच सच बता दो। 1-2 डकैती की 15 दिन में। 2 डकैतियों में कितने पैसे लूटे, कितने मोबाइल, कितनी गाड़ियाँ, किस किस को शूट किया, सब कुछ बता दो। शूट नहीं किया हमने। एक दे को 2500 रुपया निकले, एक दे को 1700 रुपया निकले। यहाँ मोबाइल बटन वाले निकले। बस ये की। और कुछ नहीं लिया, सिर्फ यही पैसे थे जो बताए हैं? हाँ जी। जी नाज़रीन, उसी गैंग का ये एक और करिंदा हमारे साथ मौजूद है, इससे जानते हैं इसका क्या किरदार है इसमें। नाम क्या है? ਅਲੀ ਰਜ਼ਾ। क्या करते थे? ਬਾਈ ਮਿਹਨਤ ਮਜ਼ਦੂਰੀ ਨਾਲ ਕਿਸੇ ਦੇ ਰਿਹਾ ਸਾਂ ਜੀ, ਤੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਪਹਿਲੀ ਦਫਾ ਇੱਕ ਰਾਤ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸਿਰਫ ਆਇਆ ਸਾਂ ਜੀ। ਉਸੇ ਦਿਨ ਮੈਂ ਫਿਰ ਸਵੇਰ ਪੇਸ਼ ਵੀ ਆਪ ਹੋਇਆ ਆਣ ਕੇ, ਮੈਂ ਸਰ ਮੇਰਾ ਕੋਈ ਗੁਨਾਹ, ਮੈਂ ਤੇ ਫਿਰ ਪੇਸ਼ ਹੋ ਗਿਆ ਜੀ। ਬਸ ਜੀ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਤੇ ਹੁੰਦਾ ਸਾਂ ਜੀ। क्या किया था? ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਤੇ ਸਾਂ ਜੀ ਸਰ, ਧੁੰਦ ਪਈ ਸੀ, ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਸੀ ਪਤਾ ਇਹਨਾਂ ਬੰਦਾ ਡੱਕਿਆ ਕਿ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਵਿਗੇ ਤਾਂ ਮੇਰਾ ਫਾਸਲਾ ਸੀ ਇਹਨਾਂ ਦਾ। ਹਾਂਜੀ। ये कहानियाँ होती हैं, सब डाकू ऐसे ही कहते हैं कि मैं 1 दिन से साथ था, 2 दिन से साथ था, बस ऐसे ही कहते हैं। जो सच बात है वो बता दो कि मैं ये करता रहा हूँ, आज से मैं माफ़ी मांगता हूँ, दोबारा मैं नहीं करूँगा, ये तो कह सकते हो ना। सर सच्चे जो किया सब कुछ बता दो। सर, जो मैंने किया अपना जुर्म मैंने सबको बताया। ये कोई सच बताओ ताकि जो तुम्हें लोग देख रहे हैं ना, वो ये तुम्हें दुआएं दें कि यार ये एक दफ़ा ये छूट जाए, दोबारा ये काम नहीं करेगा। इंशाल्लाह सच्चे दिल से तौबा की, आज से कोई बुरा काम नहीं। जैसे कहाँ रहते हो? सर मरीद के रहता हूँ।
مرید کے رہتے ہو, شادی ہوئی ہے؟ نہیں سر ابھی ہونی. ماں باپ کیا سوچ رہے ہوں گے؟ بس جی ماں باپ اگے چوارے بڑے مجبور نے ہون سگو ہو گئے. یہ پہلے نہیں سوچا تھا کہ ماں باپ مجبور ہے, ابھی سمجھ آئی ہے؟ بس جی ہوں اس مالک نو کیا کر بس سچے دلوں توبہ, کوئی غلط کام نہیں. سبھی یہی کہتے ہیں, بعد میں پھر وہی کام, جیل جاتے ہیں, پھر ایک نیا گینگ بنتا ہے, باہر آتے ہیں, پھر شہریوں کو لوٹتے ہیں. نہیں سر سچے دل سے توبہ کر لی, جب کوئی رائے نہیں اپنا تو پھر کس کے لیے برا کام کرنا. سچے دل سے توبہ کر لی, کوئی نہیں. تمہارے ماں باپ کیا کہتے ہیں ابھی؟ وہ تو بہت پریشان ہے. وہ دے آندے نے انج دا کام ہی نہیں تو کیتا تے کی یارا مگر لگ کے تو کیڑا کام کر لیا. کیا نام ہے تمہارا؟ عرفان. کہاں رہتے ہو؟ مرید کے کہیں. کتنی ڈکیٹیاں کی ہیں آج تک, کیا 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 ہے؟ یہی بس 15-20 دن ہوئے ہیں. 4 موٹر سائیکلیں ہم نے روکی تھیں. ٹھیک ہے, یہ ہم اکٹھے ہیں سگاوتوں میں جی. 4-5 موٹر سائیکلیں ملی تھی, 4 وہ بھی دے دی ہیں ابھی واپس. ٹھیک ہے, تو کوئی 4-5 موبائل ہو گئے وہ بھی دے دی. موبائل تھے 5-4 وہ بھی دے دی. اس سے پہلے کیا کام کرتے تھے؟ رکشہ چلاتا تھا میں جی. یہ جو واردات کی, یہ ساری کیسے واردات کی, سب کچھ بتا دو. سبھی کچھ بتا رہے ہیں. وہ بائک پہ ہوتا تھا, میرے پاس پسٹل ہوتا تھا جی. تم گن پوائنٹ پہ لوٹتے تھے لوگوں کو؟ میں روکتا تھا اسے جی. کتنے پسٹل تھے سارے گینگ کے پاس؟ 2 ہی تھے. کیا نام ہے تمہارا؟ فیصل. تم ہی اس ڈکیٹ گینگ کے جو سرگنا ہو؟ نہیں سر, میں انہوں کے نال 1-2 دفعہ گیا ہاں. ہاں جی. سبھی کہہ رہے ہو کہ میں 1-2 دفعہ گیا تھا, 1 دن سے گیا تھا. یہی تمہارے دل میں چور ہے کہ جو تمہیں صحیح ہونے نہیں دیتا. جو سیدھی بات ہے وہ بتاؤ. میں نے اتنے لوگوں کو لوٹا ہے, میں نے یہ کچھ کیا ہے, بتا دو سب کچھ. سر 1-2 دفعہ گیا ہاں انہوں کے نال. ہاں جی. کتنے پیسے لوٹے, کیا کیا ڈکیٹی کی؟ 1 دفعہ کی 300 روپے نکلے ہیں. دوسری دفعہ کی تے 1200 روپے. ایسے 2 کی انہوں کے نال. اور بس پھر. فیصل نام تمہارا ہی ہے؟ جی. تم تو سرگنا ہو اس ٹیم کے سارے. نہیں سر میں گینگ خواب آیا صبح اٹھ کے تم نے یہ کام شروع کر دیا سب نے. بس سر غلطی ہو گئی. کیسے واردات کیسے ڈالتے ہو؟ سر موٹر سائیکل جائیے ہی, موٹر سائیکل جاندی ہوئی انہوں روک کے انہوں کھلار کے تے پھر انہوں نے تھلے اتار کے انہوں نے تلاشی کر لی تھی. تم کیا کرتے ہو؟ سر میں بائک چلاتا تھا. شام کے ٹائم کرتے تھے صبح ٹائم؟ شام کے ٹائم. سارا دن پلاننگ کرتے تھے, شام کو نکلتے تھے؟ نہیں پلاننگ کا پتہ ہی نہیں سی, بس ویسے جاندے ہاں. عقل تو پڑھتا پہ جانا ہی, وہ 1-2 دفعہ نہ گیا. کیا نام ہے تمہارا؟ محمد اکرم. اکرم نام ہے. کتنی عمر ہے؟ 46 سال. کوئی شرم ہے آپ کو؟ میں نے ایسا کام ہی کوئی نہیں کیا کہ رکشہ صرف بقایا ان کا, کوئی ڈکیٹی کوئی شے ان کے ساتھ نہیں لوٹی. ہاں تمہیں ویسے ہی لے آئے ہیں. بس ایک غلطی ہے کہ رکشہ کا بقایا. غلطی ہوتی ہے نا, غلطی آپ کہتے ہو اپنی زبان میں. ہم نے پیسے اور کوئی ایسی کوئی ڈکیٹی نہ کوئی نہ کوئی واردات کوئی نہیں کی تھی. انہیں رکشہ کسی کے ہاتھ بھیجا ہے تو وہ میں بقا بیٹھا, بس اتنی کو میری غلطی. سیدھی بات بتاؤ کہ میں نے اتنے بندوں کو لوٹا ہے, میں نے یہ کچھ کیا ہے. کوئی نہیں لوٹا ہے, مینوں کی لوڑ جھوٹ مارن دی جاں تہاڈے نال غلط گل کرن. بس رکشہ کا بقایا ہے, وہ دی وجہ نال اس ملوث ہیں انہاں وچ. تمہارا کہنا یہ ہے کہ پولیس کو غلط فہمی ہوگی جو مجھے اٹھا لائیں. نہیں جی میری غلطی ہے, میں رکشہ انہاں تک بیچیا ہے بس. اور کوئی قصور کتنے بچے ہیں؟ میرے ماشاءاللہ 5 بچے. وہ بھی یہ کام کیا کریں؟ نہیں الحمدللہ کیوں کریں گے. تم جو کر رہے ہو, تمہاری ایج زیادہ ہے, تمہیں زیادہ سمجھ ہے, تو پھر یہ کام کر رہے ہو تو وہ تو بچے ہیں. سر کیا نہیں نا, بس کیا کرایہ پر مل گیا نا, رکشہ کے بیچ بیٹھا ان کا میں. اور کتنے پیسے لیے؟ پیسے سمجھ لو کچھ بھی نہیں, ذلیلت ہی لئی جڑی لئی رکشہ وکان چ. اور کوئی کتنی دفعہ ان کے ساتھ گئے؟ گیا 1 دفعہ بھی نہیں گیا, صرف انہیں رکشہ لیا میرے کو تو میں آگاہ ہو کے نال وکا بیٹھا, بس اینی کو غلطی میری. ٹھیک ہے, اس کی عمر آپ دیکھ سکتے ہیں کہ یہ درندہ صفت انسان ہے, یہ نہیں کسی کو چھوڑتے. اب ان کے معصوم چہرے آپ دیکھ رہے ہوں گے, لیکن یہ جب باہر نکلتے ہیں یہ کسی شہری کو نہیں چھوڑتے. یہ کہتے ہیں کہ یہ سارا کچھ مال جو ہے ہمارا ہے. ان کا بس نہیں چلتا کہ یہ پوری پاکستانی قوم کو ہی لوٹ لیں. یہ جب یہ لوٹتے ہیں کسی کے پاس کچھ نہیں نکلتا اس کو مارتے ہیں, تشدد بھی کرتے ہیں, بائک چھین لیتے ہیں,
कोई बंदा किस मजबूरी में जा रहा है ये नहीं सोचते ये लोग। जेल जाएंगे, दोबारा आएंगे, नया गैंग बनेगा, फिर आवाम को लूटेंगे। जी नाज़रीन, SHO साहब मेरे साथ मौजूद हैं, इनसे जानते हैं कि ये गैंग किस तरह से वारदात करते थे, ये कैसे प्लानिंग करते थे, सारी तफसीलात इनसे जान लेते हैं। जी सर, अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम अस्सलाम। जी सर, बताइएगा ये कैसे प्लान करते थे, किस तरह से वारदात करते थे? जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये इधर थाना सदर मरीदके की हदूद मेन GT रोड, नारोवार रोड, शेखुपुरा रोड और उससे मुल्क का जितने भी लिंक रोड वगैरह थे उन पे इस गैंग ने, फैसल और फैसली गैंग ने, इनका स्टाइल था कि आते जाते राहगीरों को, शरीफ शरफा को लूटना। गन पॉइंट पे ये उनसे लूट लेते थे सारा कुछ। इलाके में इन्होंने खौफ और राज फैलाया हुआ था। तो जो ज़ारी बात है हमारे लिए भी, इंतज़ामिया के लिए भी परेशानी थी। तो जनाब DPO साहब शेखुपुरा के हुक्म पर हमने अपनी इंटेलिजेंस मालूमात के साथ और उसके साथ जदीद टेक्नोलॉजी का इस्तेमाल करते हुए हमने इनको ट्रेस करने में बड़ी मतलब कोशिशें की। तो बिल आखिर अल्लाह ताला के फजल और करम से एक दिन जब ये वारदात कर रहे थे तो मेरी टीम बर वक्त मौका पे पहुंच गई। तो इन्होंने हमारे कांस्टेबल को ज़ख्मी भी किया, फायर मार के, सीधा फायर उसको मारा है। तो लेकिन खुशकिस्मती उसकी बाजू में उसके फायर लगा था। तो लेकिन उसकी बहादुरी का ये देख लें कि उन्होंने पीछा नहीं छोड़ा और इनको गिरफ्तार कर लिया। तो अल्लाह का शुक्र है कि बस ये कामयाबी मिली। सर ये वही लोग हैं, अक्सर हम खबरों में देखते हैं कि लाश पड़ी है सड़क किनारे या खेतों में, ये वही लोग हैं जो शूट करते हैं उनको? मे बी ये वो भी हो सकते हैं, लेकिन ये क्राइम अगेंस्ट प्रॉपर्टी इनका ज़्यादा है कि इन्होंने लोगों की प्रॉपर्टी को बड़ा नुकसान पहुँचाया है, लोगों को लूटा है। तो अब अल्लाह का शुक्र है कि हम जैसे लोग पुरसकून हैं, हम भी पुरसकून हो गए हैं कि हमारी वारदात काफ़ी हद तक रुक गई है, काफ़ी हद तक कम हो गई है। जी ये SHO साहब मेरे साथ मौजूद थे, इनकी सारी तफसीलात बता रहे थे। ये नाज़रीन, ये वही लोग हैं जो शहरियों को, राहगीरों को लूटते हैं और इनकी कामयाब कार्रवाई जो है, इनकी टीम ने कामयाब कार्रवाई करते हुए उनको पकड़ा है। इनको मुबारकबाद है और बहुत अच्छा काम किया और यहाँ पर क्राइम भी कम हो गया। इस तरह यह है कि इनको पकड़ने से यहाँ पर क्राइम कम हो गया है। जी बड़ा फ़र्क पड़ा है, बहुत हद तक ये क्राइम रेशियो बहुत थोड़ा हो गया। देखें ये गैंग था, काफ़ी बड़ा गैंग था, तो हमारे लिए दर्द सर बना हुआ था। अब क्राइम में कमी आई है? जी बिल्कुल, डेफिनेटली कमी आई है। जी इसी के साथ अपने मेज़बान को इजाज़त दीजिए। अल्लाह निगहबान।